श्री हयग्रीव कवचम्। अस्य श्री हयग्रीव कवच महामन्त्रस्य हयग्रीव ऋषिः अनुष्टुप् छन्दः। श्री हयग्रीवः परमात्मा देवता। ओं श्रीं वागीश्वराय नमः इति बीजम्। ओं क्लीं विद्याधराय नमः इति शक्तिः। ओं सौं वेदनिधये नमो नमः इति कीलकम्। ओं नमो हयग्रीवाय शुक्लवर्णाय विद्यामूर्तये ओंकाराय अच्युताय ब्रह्मा विद्याप्रदाय स्वाहा। मम श्री हयग्रीव प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः ध्यानम्। कलशाम्बुधिसङ्काशं कमलायतलोचनं कलानिधिकृतावासं कर्णिकान्तरवासिनं ज्ञानमुद्राक्षवलयं शङ्कुचक्रलसत्करं भूषकिरणसन्दोह विराजितदिगन्तरं वक्त्राब्जनिर्गतोद्यामबाणी सन्तानशोभितं देवता सार्वभौमं तं ध्यायेदिष्टार्थसिद्धये। हयग्रीव शिरः पातु ललाटं चन्द्रमध्यगः शास्त्रदुष्टिदुषो पातु शब्दब्रह्मात्मक श्रुति ज्ञानं गन्धात्मकः पातु वदनं यज्ञसम्भवः जिह्वां वागीश्वरः पातु मुकुन्दो दन्तसंहतिः औष्ठं ब्रह्मात्मकः पातु पातु नारायणोधरं शिवात्मा चिबुकं पातु कपोलौ कमलाप्रभुः विद्यात्मा पीठकं पातु कण्ठं नादात्मको मम भुजौ चतुर्भुजः पातु करौ दैत्येन्द्रमर्दनः ज्ञानात्मा हृदयं पातु विश्वात्मा तु कुचद्वयं मध्यमं पातु सर्वात्मा पातु पीताम्बरः कटिं कुच्चिं कुच्चिस्तविश्वो मे बलिबन्धो बलित्रयं नाभिं मे पद्मनाभो व्यादुह्यं गुह्यार्थबोधकृत् ऊरु दामोदरः पातु जानुनी मधुसूदनः पातु जङ्गे महाविष्णु गुल्फो पातु जनार्दनः पादौ त्रिविक्रमः पातु पातु पादाङ्गुलिर्हरिः सर्वाङ्गं सर्वगः पातु पातु रोमानि केशवः धातु नाडीगतः पातु भार्यां लक्ष्मीपतिर्मम पुत्रान् विश्वकुटुम्बी मे पातु बन्धून् सुरेश्वरः मित्रं मित्रात्मकः पातु पत्न्यात्मा शत्रुसंहतिः प्राणान् वाव्यात्मकः पातु चैत्रं विश्वम्भरात्मकः वरुणात्मा रसान् पातु व्योमात्मा हद्गुहान्तरः दिवारात्रं ऋषिकेश पातु सर्वं जगद्गुरुः विषमे सङ्कटे चैव पातु क्षेमं करो मम सच्चिदानन्दरूपो मे ज्ञानं रक्षतु सर्वदा प्राच्यां रक्षतु सर्वात्मा आग्नेयां ज्ञानदीपकः यां यां बोधप्रदः पातु नैऋत्यां चिद्वनप्रभः विद्यानिधिस्तु वारुण्यां वायव्यां चिन्मयोऽवतु कौबेर्यां वित्तदः पातु ऐशान्यां च जगद्गुरुः ऊर्ध्वं पातु जगत्स्वामी पात्वदस्तात् परात्परः रक्षाहीनं तु यत्स्थानं रक्षत् वकिलनायकम् एवं न्यस्तशरीरोऽसौ साक्षात् वागीश्वरो भवेत् आयुरारोग्यमैश्वर्यं सर्वशास्त्रप्रवृत्तमं लभते नात्र सन्देहो हयग्रीवप्रसादतः इतीदं कीर्तितं दिव्यं कवचं देवपूजितम् इति हयग्रीवमन्त्रे अथर्वणवेदे मन्त्रखण्डे पूर्वसंहितायां श्री हयग्रीवकवचं सम्पूर्णम्।